जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। अउ आज हरे शनिवार, अउ शनिवार के थोड़ा मौसम हवे खराब, अउ आज लक्षण दिखत हे बारिश होए के, शायद बारिश होही। अउ हमर घर हमर बाई कहत हे कि हमन जाबो मइके संडे के, तो हो सकथे संडे के प्लान बन सकथे ससुराल जाए के। ओला बहुत ज़्यादा शौक हे ससुराल जाए के। एक महीना से परेशान करत हे, तो हमन ह सोचत हन संडे के जाबो। अगर जाबो भी तो ब्लॉग तो बनाबो ही, साथ साथ ससुराल के भी ब्लॉग दिखाबो। अउ बर्थडे के बाद से ये भी 8-10 दिन बाद ही ब्लॉग आवत हे। हाँ, शॉर्ट डेली अपलोड होथे, शॉर्ट ले देखे करो, लाइक करे करो। तो संगवारी हो, आज हरे शनिवार अउ आज होवत हे हमर गांव म पानी गिरत हे, मतलब ठाड़ गर्मी में पानी गिरत हे। देखो पानी गिरत हे, मैं आप मन ला दिखावत हूँ। पानी वानी गिरथे ना, मौसम अच्छा रहिथे तो कुछ खाए पिए के मन लगथे। खाए पिए के मन लगे तो। पकौड़ा वकौड़ा बना दिन वो। जाने दे, बनाबे, खाबो देनो। अबे तैं बनाबे तो मैं खाहूँ ना। तैं बनाबे तो मैं खाहूँ, जा। मैं तो हमेशा बनाता हूँ। आज अउ बना दे। तैं बनाबे जा, अंडा फोड़ दे। अउ पापड़। साला मैं बाई लाए हूँ, मैं बनाऊँ, तैं बनाओ। तो कैसे खाना बनाए के लाए वैसे? खाना तो बनाए बर आदमी बाई लाथे। हाँ। तो संगवारी हो, ये छोटे से मिनी ब्लॉग बनाए के कोशिश करे हैं। बरसात होत रहिसे तो सोचेन कि आप मन ला थोड़ा दिखा दन करके। तो संगवारी हो, चैनल में डेली शॉर्ट अपलोड होथे, ब्लॉग भी एक दो दिन में आते रहिथे, तो आप चैनल ला लाइक करे करो, सब्सक्राइब करे करो, शेयर भी करे करो। तो तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।